ਉਧਰ ਜੀ ਦੁਸ਼ਾਂਤ ਨੇ ਸ਼ਨੀਵਾਰ ਨੂੰ ਆਪਣੇ ਹైదరాబాద్ ਕਾਨਸਰਟ ਦੌਰਾਨ ਸ਼ਰਾਬ ਤੇ ਹਿੰਸਾ ਦੇ ਸੰਦਰਭਾਂ ਵਾਲੇ ਗੀਤਾਂ ਤੇ ਪਾਬੰਦੀ ਲਗਾਉਂਦੇ ਤੇਲੰਗਾਨਾ ਸਰਕਾਰ ਤੇ ਛੁਟਕੀ ਲਈ ਜਦੋਂ ਕਲਾਕਾਰ ਦੂਜੇ ਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਇੱਥੇ ਆਉਂਦੇ ਹਨ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੋ ਚਾਹੇ ਉਹ ਕਰਨ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਪਰ ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੇ ਆਪਣੇ ਦੇਸ਼ ਦਾ ਕੋਈ ਕਲਾਕਾਰ ਗਾਉਂਦਾ ਹੈ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੁਸ਼ਕਿਲਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਹਨ ਅੱਛਾ ਕੋਈ ਬਾਹਰ ਸੇ ਕਲਾਕਾਰ ਆਏਗਾ ਉਹ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਗਾ ਕੇ ਜਾਏ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰੇ ਕੋਈ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੇਕਿਨ ਆਪਣਾ ਕਲਾਕਾਰ ਗਾ ਰਿਹਾ ਹੈ ਉਸ 'ਤੇ ਤੰਗ ਪ੍ਰੇਸ਼ਾਨੀ ਤੰਗੜਾ ਡੋਣਗੇ पर मैं भी एक बात बता दूं दू दसाप हो मुझे कई लोगों के तो डाइजेस्ट नहीं हो रहा कि इतने बड़े शोज हो क्यों रहे हैं ये टिकट दो तो मिनट में बिक कैसे जाती है मैं बहुत देर से काम कर रहा हूं ये मैं आज एक दिन में फेमस नहीं हुआ और यहां की सरकार ने मेरे को बोला है स्पेशली कि अगर आपके साथ कोई भी साइबर क्राइम होता है जो पहला एक घंटा होता है वो गोल्डन आर होता है वन नाइन थ्री जीरो पे आप अपनी कंप्लीट लिखा सकते हैं तो so, हाँ कुछ लोग पहले टिकट खरीद के बेचते हैं अभी ये काम बन गया है ये इंटरनेशनली भी ठीक नहीं हुआ अभी तक जो बाहर बड़े शोज होते हैं वहां भी ऐसे अभी तक चल रहा है तो इस चीज को भी धीरे धीरे ठीक कर लिया जाएगा और गवर्नमेंट इस पर काम कर रही है ਦਰਜੀ ਦੁਸ਼ਾਂਤ ਨੇ ਸ਼ਨੀਵਾਰ ਨੂੰ ਆਪਣੇ ਹైదరాబాద్ ਕਾਨਸਰਟ ਦੌਰਾਨ ਸ਼ਰਾਬ ਤੇ ਹਿੰਸਾ ਦੇ ਸੰਦਰਭਾਂ ਵਾਲੇ ਗੀਤਾਂ ਤੇ ਪਾਬੰਦੀ ਲਗਾਉਂਦੇ ਤੇ ਲੰਗਾਨਾ ਸਰਕਾਰ ਤੇ ਛੁਟਕੀ ਲਈ ਜਦੋਂ ਕਲਾਕਾਰ ਦੂਜੇ ਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਇੱਥੇ ਆਉਂਦੇ ਹਨ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੋ ਚਾਹੇ ਉਹ ਕਰਨ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਪਰ ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੇ ਆਪਣੇ ਦੇਸ਼ ਦਾ ਕੋਈ ਕਲਾਕਾਰ ਗਾਉਂਦਾ ਹੈ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੁਸ਼ਕਲਾ ਹੁੰਦੀਆਂ ਹਨ اچھا ਕੋਈ ਬਾਹਰ سے ਕਲਾਕਾਰ ਆਏਗਾ ਉਹ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਗਾ ਕੇ ਜਾਏ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰੇ ਕੋਈ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੇਕਿਨ ਆਪਣਾ ਕਲਾਕਾਰ गा ਰਿਹਾ ਹੈ ਉਸ 'ਤੇ ਤੱਕ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਟਾਂਗੜਾ ਔਣੀ ਹੈ पर मैं भी एक बात बता दूं बुके दू दसाप हो गए कई लोगों के तो डाइजेस्ट नहीं हो रहा कि इतने बड़े शोज हो क्यों रहे हैं ये टिकट दो तो मिनट में बिक कैसे जाती है मैं बहुत देर से काम कर रहा हूं ये मैं आज एक दिन में फेमस नहीं हुआ और यहां की सरकार ने मेरे को बोला है स्पेशली कि अगर आपके साथ कोई भी साइबर क्राइम होता है जो पहला एक घंटा होता है वो गोल्डन आर होता है वन नाइन थ्री जीरो पे आप अपनी कंप्लीट लिखा सकते हैं तो so, हाँ कुछ लोग पहले टिकट खरीद के बेचते हैं अभी ये काम बन गया है ये इंटरनेशनली भी ठीक नहीं हुआ अभी तक जो बाहर बड़े शोज होते हैं वहां भी ऐसे अभी तक चल रहा है तो इस चीज को भी धीरे धीरे ठीक कर लिया जाएगा और गवर्नमेंट इस पर काम कर रही है ਦਿਲਜੀਤ ਦੁਸ਼ਾਂਤ ਨੇ ਸ਼ਨੀਵਾਰ ਨੂੰ ਆਪਣੇ ਹైదరాబాద్ ਕਾਨਸਰਟ ਦੌਰਾਨ ਸ਼ਰਾਬ ਅਤੇ ਹਿੰਸਾ ਦੇ ਸੰਦਰਭਾਂ ਵਾਲੇ ਗੀਤਾਂ ਤੇ ਪਾਬੰਦੀ ਲਗਾਉਂਦੇ ਤੇਲੰਗਾਨਾ ਸਰਕਾਰ ਤੇ ਛੁਟਕੀ ਲਈ ਜਦੋਂ ਕਲਾਕਾਰ ਦੂਜੇ ਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਇੱਥੇ ਆਉਂਦੇ ਹਨ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੋ ਚਾਹੇ ਉਹ ਕਰਨ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਪਰ ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੇ ਆਪਣੇ ਦੇਸ਼ ਦਾ ਕੋਈ ਕਲਾਕਾਰ ਗਾਉਂਦਾ ਹੈ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਹਨ اچھا ਕੋਈ ਬਾਹਰ سے ਕਲਾਕਾਰ ਆਏਗਾ ਉਹ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਗਾ ਕੇ ਜਾਏ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰੇ ਕੋਈ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੇਕਿਨ ਆਪਣਾ ਕਲਾਕਾਰ ਗਾ ਰਿਹਾ ਹੈ ਉਸ ਤੇ ਤੱਕ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਟੰਗੜਾਉਣੀਆਂ और मैं भी एक बात बता दूं नहीं दू मुझे कई लोगों के तो डाइजेस्ट नहीं हो रहा कि इतने बड़े शोज हो क्यों रहे हैं ये टिकट तो मिनट में बिक कैसे जाती है मैं बहुत देर से काम कर रहा हूं ये मैं आज एक दिन में फेमस नहीं हुआ और यहां की सरकार ने मेरे को बोला है स्पेशली कि अगर आपके साथ कोई भी साइबर क्राइम होता है जो पहला एक घंटा होता है वो गोल्डन आर होता है वन नाइन थ्री जीरो पे आप अपनी कंपनी लिखा सकते हैं so, हाँ कुछ लोग पहले टिकट खरीद के बेचते हैं अभी ये काम बन गया है ये इंटरनेशनली भी ठीक नहीं हुआ अभी तक जो बाहर बड़े शोज होते हैं वहां भी ऐसे अभी तक चल रहा है तो इस चीज को भी धीरे धीरे ठीक कर लिया जाएगा और गवर्नमेंट इस पर काम कर रही है